मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सोशल मीडिया के संचालक मन संग करिन भेंट। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली अपन निवास कार्यालय में छत्तीसगढ़ के सोशल मीडिया संचालित करने वाला कलाकार मन संग भेंट मुलाकात करिन। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि सोशल मीडिया के माध्यम ले जउन भी युवा मन छत्तीसगढ़ के कला, संस्कृति, पकवान, भोजन, पहनावा ला बढ़ावा दे के काम करत हे, उनला सरकार ह हर तरह से मदद करे बर तैयार हे। ए कार्यक्रम में मुख्यमंत्री ह अपन पसंद नापसंद के संगे संग अपन रुचि के विषय में घलो गोठ बात करिन। संगे संग सोशल मीडिया संचालित करने वाला कलाकार मन के सवाल के जवाब घलो दिन। मुख्यमंत्री के कहना रहिसे कि आज के समय में सोशल मीडिया बहुत ताकतवर हो गे हे। एखर सेती एमा कोई भी जानकारी और समाचार या कोई भी किस्म के तथ्य झूठ या नकली किस्म के नहीं होना चाहिए, काबर कि एखर ले पाठक ह भ्रम के शिकार हो सकत हे। एमा सभी जानकारी प्रदेश के अनुसार उपयोगी और प्रेरक होना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।